गाड़ी कौन लगी कौन की झाड़ होइलानी देह भाई गाड़ी तो स्टार्ट होने झाड़ नाड़ होके आखि हो गलानी स्टार्ट होउनी देखि देलो मु करछि देखलो भाई टी देखिलो भाई हरान दे भाई ये फंस गया सी नो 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 गाड़ी दे थाना गाड़ी तुरंत आनी दे भाई देखो मु जानिनी से पिला के मु जानिनी मु जानिनी तू आगे से मते कहला चल का गाड़ी ठीक करबा मु आइतु त भाई मु जानिनी ना ना मु जानि तू गाड़ी